मोरी बाली उमर गे, काबर पाछू तैं पर गे। संगवारी हो, आप मन ला एक ठक बात बतावं। हाँ, बता ना त। बात ला तो बाद में बताहां, ओकर ले पहिली पी के आहां चाहा। पानी भरे बर आबे गोरी। सोहन भैया, बड़े कर तो। काला? कैमरा ल गा, मतलब जूम कर कहत हंव। मोर नाम हे रानी, अउ मैं पहिनथंव आनी बानी, तभो ले मोर घर के मन भरवा देथे पानी। का करबे, बड़ा दुख हे। बैरी जमाना ताना मारे, डर लागे राजा मोला। हाय, का स्टाइल है। आ गेव तुम दोनों झन, लोहा अउ टीना। अहो सासू माँ, लोहा टीना, लगथे तोर हिल गे एंटीना। अउ ऐसे भी मोर नाम भूमि हे अउ एकर नाम रानी हे। जानत हंव रे भैंसी। तुंहर मन के नाम काही रहे, लोहा टीना सीसी जो भी हो। चलो ओती, काही बात करना हे। लोहा टीना वाले। मारबे मत। हाँ बता, का बात हे? ये दादा को। सुनो, तुमन अपन अपन कुरिया में रहि के बिजली बिल ला तो लाहू, संग में ओखर पति ल भी लाहू। ए बिजली कोन हे? अउ ओकर पति ल हमन अपन कुरिया में काबर लाबो? अरे जकजकी में बिजली बिल के बात करत हंव। अहो सासू माँ, ते तो जानथस ना, दीदी अउ मोर नइ पटय, त ते एक कुरिया म रहे के बात मत करे, मोर से नइ हो सका। हाँ, त ते तुरंत निकल अपन मइके। नहीं, नहीं दादा, ये मइके चल दिही त घर के काम ला अकेल्ला मुही ल करे ल परही। जानत हंव रे भैंसी। अहो सासू माँ, तोला का प्रॉब्लम हे? हमन दू शादीशुदा डौकी एक कुरिया म कइसे रहिबो? मिलत भी नइ बनही। हाँ या, वइसे तहूँ सही कहत हस। का? वइसे नहीं बोले जाए वो। नहीं, नहीं सासू माँ, कुछु नहीं, हमन एक कुरिया म कइसे रहिबो कहत हन। जइसे मोर बेटा संग में शहर में रहिथे, वइसे तुमन दोनों एक रूम में रहि जाहू साथ में। ये दादा को। हाँ, लेकिन तुमन भाई भाई हरे ना। डबो डटार। वो सब ला मैं नहीं जानों। का करना हे तोला करो, पाँव परना हे तो परो। हटो। अब का करबो, एके म झपाबो। हाँ, चल झपाबो। लेकिन दीदी, मैं तीर में सुतहूँ, मोला लात मारे के आदत हे। लात मारे के भी अउ खाए के भी। का कहे, मोला लात मारे के आदत हे? अरे, अरे, मजाक करत हंव। ते ए तीर अउ मैं ओ तीर। तान ते सुबह कन उठ के बनाबे मोर बर खीर। जादा ईर तीर खीर मत कर, नहीं तोर कंबल ला दुहूं चीर। चल चुपचाप बैठ, बैठना हे भैंसी। अरे लंगोड़ी। खोपड़ा बिगाड़ दूंगी तेरा। अउ सुन, जब मोर डउका के फोन आही ना, त ते चुपचाप मोर कुरिया ल चल देबे। हाँ, हाँ, अइसे कहत हस जइसे मैं तो स्पीकर में पूरा गाँव ल सुनत हंव। महू ला पसंद नहीं हे कि मोर डउका कॉल आही ना त कोई सुनय। हाँ, ठीक हे, जब तोर डउका के फोन आही ना, त ते चल देबे अउ बाहर में बात करबे। वइसे नहीं बोले जाए वो। अरे पगला रे पगला रे पगला, नइ जानिस रे मोर दिल के दर्द ला। का होगे? ए मोर रूम हरय, निकल बाहर। ए रूम के ना डोकरी ल 5000 रुपया दे हंव, तब रहत हंव। अइसे भी मोर अउ मोर डउका के पर्सनल बात चलत, मोला पसंद नहीं कि हमर बात ला कोई सुनय। जा ए मेर ले। अब एकर मन के तो कुछ करे बर पड़ही, बहुत ज्यादा परेशान करके रख दे हे। एला कॉल करथंव। उठाइए। मोर तितली, मोर पंड़की, मोर मैना, तैं ह लेगे। हेलो। हेलो। हाँ, ते कब लेगबे जी भिलाई? मैं इतना परेशान हो गेंव ना एकर मन के देखे। अरे त तैं काबर टेंशन लेवत हस मोर रसमलाई? बस कुछ दिन बस तो झेल ले यार मोर माँ भौजी ला, ओकर बाद बहुत जल्दी तोला लेके आहूँ भिलाई। ले चल ठीक हे, त जल्दी आबे ही मोला लेगे बर। अरे वो मोर बहुत बड़े नौकरी लगे हे, बस कुछ दिन अउ रुक जा, ओकर बाद सीधा हवेली में शिफ्ट होबो हमन। मन में लड्डू फूटा। अरे वाह, ले चल ठीक हे, जल्दी लेगबे हैं, ले रखत हंव। हाँ चल ठीक हे, रख। बात होगे होही, त आ जा सुत जा, नहीं तन काय किबे, दीदी ह रात भर बात करथे, सोए ल तको नहीं दय। आत हंव तोला मजा चखाहूं। कहाँ जात हस लुदरी? यहाँ दे। हे दादा, हमला होगे का? वो हाथ गन वन बम फूटत हे। चुपचाप आके सो जा, धीरे से पादे हंव। एला धीरे से पादना किथे, मतलब ते जोर से पादबे त पूरा भूकंप ही आ जाही। चुपचाप रही, नहीं तो सही में भूकंप ला दूँ। ले सूत। एकदम घूर घूर के देखत हे। हाय मेरी जानेमन। मैं देखथंव कहीं कुछु मिलही त। अरे वाह, क्या मस्त मस्त साड़ी हे। अउ देख लेथंव ओती बर कहीं कुछु होही त। अरे ढोल ढोल, तुमको लाज शरम लगता है कि नहीं? या, या, कइसे करत हस ते? हाँ, मोला पसंद नहीं हे कोनो मोर रूम के ताका झांकी करथे। ले सूत, सूत, आत हंव। जरूर एकर रूम में कुछ न कुछ हे, तभे मोला कहत हे कि ताका झांकी पसंद नहीं करके, खोजा जाए। अरे मंजन डब्बा, वो भी मोर लिपस्टिक कलर के। वाह, क्या चॉइस है। अब बताहूँ एला अच्छा से। कइसे दीदी, ये का ए? एला कहीं मोर मंजन डब्बा त नहीं मिल गे ददा? देखा ददा। कइसे जादू? सासू माँ ल मत बताबे बहिनी, नहीं त मोला घर ले निकाल दिही अउ तोर भैया ल कहूँ पता चलही, वो त मोला तलाके दे दिही। मैं त बताहूँ। तोर पाँव परत हँव बहिनी, मत बताबे। ले चल, नहीं बताँव, लेकिन एक ठो शर्त हे। का शर्त हे, बता। यही कि ते मोला अपन छोटे बहिनी कस मानबे अउ घर के काम ला हमन दोनों झन मिलजुल के करबो। हाँ। अउ ते बड़े हस त ते जादा करबे। हाँ। हाँ, ठीक हे। एल धर अउ घस ले बने। अब से नहीं घसंव बहिनी। पक्का? पक्का। छोड़ दे। हाँ, छोड़ दे। त संगवारी हो, कभी भी देरानी जेठानी ला झगड़ा नहीं होना चाहिए। छोटे बहिनी अउ बड़े बहिनी जैसे मिल के रहना चाहिए और एक दूसरे में भेदभाव नहीं करना चाहिए। अरे, एला मैं काबर धरे, छोड़। कैसे हो? हाँ। I love you दीदी। I love you too. तोर फेस कट देख दिल बोले ब्यूटी। आजकल तो पक्का जान जा रहे हो। पहली पहली बार मोर दिल होगे बेकरार, आजा ना गोरी तैं आजा, होगे मोला तोर ले प्यार।